എനിക്ക് എന്നും രാവിലെ ഞാൻ ഈ ഒരു നാമം ചൊല്ലു കേട്ടോ അപ്പോൾ മനസ്സിനൊരു ഭയങ്കര സന്തോഷമാണ് അപ്പോൾ അത് ഏതാ ഞാൻ പറഞ്ഞുതരാം കേട്ടോ ഓം നമോ ഭഗവതേ വാസുദേവായ ധന്യന്ധരായ അമൃതകലഹസ്ഥായ സർവമയ വിനാശനായ त्रैलोक्यनाथाय श्रीमहाविष्णवे नमः ओ नमो भगवते वासुदेवाय धन्यन्धराय अमृतकलहस्ताय सर्वमयविनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्रीमः विष्णवे नमः ॐ नमो भगवते वासुदेवाय धन्यन्धराय अमृतगलहस्ताय सर्वमयविनाशनाय त्रैलोक्यनाथाय महा विष्णवे नमः ओ